अच्छा, दो ठन मोटरसाइकिल एक ही में जोड़ के लेथे संगवारी, एक ही नाव में जोड़ के लेथे, आप मन देख सकत हव। तो संगवारी, आप मन देख सकत हव, नाव में ना पार करत हे संगवारी, अतना बाढ़ आ गिस हे संगवारी हो, जो कि पार करत हे संगवारी हो, बाढ़ के वजह से पूरा ब्रिज साइड से जो कि ट्रेन चलथे, वो धान ले पार करत हे आदमी मन। अब पानी ह संगवारी हो, ये साइड से आथे भैया, ये साइड से आथे। और आप मन देख सकत हव ना संगवारी हो, वो पूरा पुल दिखत होही, और हल्का फुल्का दिखत हे संगवारी हो, दूर में हे, वहाँ तक के पूरा फैलिस हे संगवारी लगभग। तो संगवारी, आप मन मोर पीछे में पानी जो देखत हव संगवारी हो, बिना बारिश के अतना पानी हे संगवारी हो। सच में संगवारी, बिना बारिश के अतना पानी हरे। वो कैसे बिना बारिश के पानी अतना जो पकड़िस हे, ओला आप मन ला वीडियो में आगे बताऊँ संगवारी हो। तो सबसे पहले आप मन ला जय सेवा, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत हे एक मोर नवा वीडियो में संगवारी हो। ऐसा है कि भी आप सबको झन मस्त हो, बड़े टकाटक हो संगवारी हो। तो संगवारी, अभी हंव मैं बिहार समस्तीपुर के हायाघाट में संगवारी हो, है ना। और ना संगवारी, आप मन देख सकत हो, मोर पीछे में पूरा पानी पानी दिखत हे संगवारी हो। ये साइड भी देखबे, पूरा पानी पानी दिखही संगवारी हो। अभी खड़े हंव मैं ब्रिज में संगवारी हो, जो कि हमन ना ब्रिज में, ये ब्रिज के नीचे में हमन ड्रिलिंग करे बर आए हन संगवारी हो। सीधे यहाँ से जो कि ब्रिज है नीचे धसते जाथे संगवारी, वहाँ ना हमन होल करबो और यहाँ केमिकल डालबो संगवारी, ताकि मिट्टी एकदम ठोस रहे। तेकरे वजह संगवारी हमन यहाँ काम करे बर आगे हन। लेकिन ना संगवारी हो, यहाँ हमर आने से पहले एकदम पूरा सुक्खा रहिस संगवारी। आप मन तो संगवारी हो, हमन पहुंच गए हन एक ठन ब्रिज में संगवारी, बहुत बड़े, आप मन देख सकत हो ये ब्रिज हरे। और हमर बाकी संगवारी मन सीधा आगे आगे जाथे। और आप मन देख सकत हो, इतना बड़ा ऊंचा हरे संगवारी, यहीं हमला काम करना है भैया। देख सकत हो एकदम पूरा सुक्खा रहिस हे संगवारी, और अचानक यहाँ पानी आ गिस हे भैया इतना सारा। सच में संगवारी, आप मन यहाँ के छोटे से क्लिप भी दिखाऊँ कि ये जो ब्रिज है, मैं जहाँ खड़े हूँ, हमन यहाँ पूरा ए साइड ओ साइड घूमत रहेन संगवारी हो। जब हमन आए रहेन तब पानी नहीं रहिस हे, अचानक पानी आ गिस संगवारी हो। एक रात में पूरा इतना पानी लबालब भर, लगभग 3-4 किलोमीटर दूर तक संगवारी पूरा पानी पानी संगवारी हो, आप मन देख सकत हो। ऐसे टाइप के नज़ारा हरे। तो संगवारी हो, ये पानी है कैसे, ऐसा आप मन ला मैं बतात हूँ संगवारी हो। ये पानी है ना भैया, सीधा नेपाल से आथे संगवारी हो, है ना। नेपाल से कैसे आथे बिहार में? नेपाल से सीधा बिहार में आथे संगवारी। नेपाल में जो एक डैम है, पता नहीं कौन सा डैम है, ओला ना पूरा पानी ला खोल दीन हे संगवारी हो। वो पानी सीधा बिहार में आथे संगवारी, बिहार के सीधा हायाघाट में आथे पानी, और पूरा बहुत दूर तक फैलिस हे पानी है भैया, पूरा बांध जैसे फैलिस हे, आप मन देख सकत हो उतना दूर तक के फैलिस हे, लेकिन बहुत ऊंचाई तक पानी जाथे। और हाँ संगवारी हो, आप मन ला मैं पीछे कैमरा से दिखात हूँ यहाँ के नज़ारा कैसे टाइप के रही और कैसे टाइप के नहीं रही, तेला आप मन वीडियो के एकदम मस्त बने रहो संगवारी टुकुर टुकुर, और वीडियो के मजा ले भैया। तो संगवारी, आप मन देख सकत हव, नाव में ना पार करत हे संगवारी, अतना बाढ़ आ गिस हे संगवारी हो, जो कि ए साइड किनारे में ले जाही शायद, है ना, ऐसे टाइप के नज़ारा हरे। और एक झन नाव चलत हे, तो एक झन पूरा, मतलब, एक झन नाव चलत हे संगवारी, बाकी झन बैठिन हे संगवारी हो। ये साइड से आथे संगवारी, ये साइड से पार करत हे भैया। अतना सामान कहाँ ले जातिन, कैसे ले जातिन, तेकर सेती ना संगवारी हो, नाव में पार करथे, नाव में बैठ के ए साइड से ओ साइड जाथे। आप मन देख सकत हो नाव में कैसे पार करत हे संगवारी हो, अतना बाढ़ आ गिस हे भैया। ये पूरा नेपाल के पानी है संगवारी हो। ये हरे ट्रेन के पटरी संगवारी, और ये मैं अभी खड़े हंव ब्रिज में, जो ट्रेन पार होथे, आप मन देख सकत हो संगवारी हो, ऐसे पार करत हे संगवारी हो। बाढ़ के वजह से पूरा ब्रिज साइड से जो कि ट्रेन चलथे, वो धान ले पार करत हे आदमी मन, ऐसे टाइप नज़ारा हरे, पूरा साइकिल पकड़ के। और आप मन देख सकत हो संगवारी हो, ये घर ह पूरा डूब गिस हे संगवारी हो। मतलब घर तो नहीं है, मैं फिलहाल रहे बर हरे। एला जो बनाइन हे ना संगवारी, जो ये पुल बनत हे ना, वही मन इहाँ रहे के करत रहिन संगवारी, है ना। तो बाढ़ आ गिस त इहाँ ले छोड़ छाड़ के कहीं अंते जगह शिफ्ट हो गिन संगवारी हो, ऐसे टाइप के नज़ारा हरे। पूरा इतना पानी पकड़ गिस हे, है ना, आप मन देख सकत हो यार। और ना पानी ह संगवारी हो, ये साइड से आथे भैया, ये साइड से आथे। और आप मन देख सकत हो ना संगवारी हो, वो पूरा पुल दिखत होही, और हल्का फुल्का दिखत हे संगवारी हो, दूर में है, वहाँ तक के पूरा फैलिस हे संगवारी हो। लगभग ना 2 किलोमीटर के आसपास फैलिस हे, 2 से 2.5 किलोमीटर से कुछ ज़्यादा ही फैलिस हे, यहाँ ले दिखत हे ते। और ऐसे पानी तो पूरा बहुत भयंकर हरे संगवारी, इतना जोर से बाढ़ आ गिस हे, मत पूछ संगवारी, काय दुख लगत हे भैया, दुख लागत हे अब्बड़ जोर से, है ना। ऐसे टाइप के नज़ारा हरे भैया। और मैं अभी ब्रिज के ऊपर में हूँ और वो साइड के नज़ारा भी आप मन ला दिखाऊँ संगवारी हो। तो आप मन वीडियो के मस्त बने रहो संगवारी हो, ऐसे टाइप के नज़ारा हरे। संगवारी हो, ये आदमी के छेरी ह सीधा पटरी पटरी भागत हे भैया, और वही दहान ले ट्रेन आथे संगवारी, आप मन सुन सकत हो कैसे हार्न बजत हे, और छेरी मन सीधा गदबद गदबद भागत हे, वो आदमी ह कूदत हे मोला। ट्रेन आने वाला है संगवारी हो, पटरी से अभी इतना जोर से गरजिस हे, है ना। तो संगवारी हो, आप मन देखो कि ट्रेन एमे ऐसे निकल गिस संगवारी हो, पूरा लंबा है। इधर पूरा स्टेशन में जाही संगवारी हो सीधा। तो संगवारी हो, लास्ट वाला डिब्बा है भैया, और साइड फिर एक ठक इंजन है, आप मन देख सकत हो। अब ट्रेन तो पूरा जाइस संगवारी, आप मन देख सकत हो, इस टाइप के नज़ारा हरे, पूरा पैसेंजर वाला ट्रेन हरे, है ना। मालगाड़ी भी ए साइड से आथे जाथे संगवारी हो, लेकिन ये पैसेंजर वाला हरे, आदमी बैठ के ए साइड से उस साइड जाने वाला है संगवारी हो। और ये अपना रहा ब्रिज, ये तो अनकम्प्लीट है, ये कम्प्लीट है संगवारी हो। और पानी के नज़ारा आप मन देख सकत हो, ऐसे टाइप के नज़ारा हरे। तो संगवारी, अभी ब्रिज में ट्रेन चलथे भैया, और इस साइड पूरा नाव मन पड़े हे, आप मन देख सकत हो। ऐसे टाइप के नज़ारा है, पूरा इस साइड नाव में पार करत हे संगवारी हो, इस साइड से उस साइड बाढ़ के वजह से। संगवारी, आप मन देख सकत हो ये पुल ला संगवारी, ये पुल भी बहुत अधूरा है संगवारी हो, और ये अधूरा पुल के कारण संगवारी हो, ये यात्री मन ला बहुत परेशानी उठाना पड़थे भैया बाढ़ के मारे। आप मन देख सकत हो कैसे नाव में जोड़थे संगवारी हो मोटरसाइकिल ला, है ना, ये मोटरसाइकिल जोड़िन हे संगवारी हो नाव में, और इस साइड से वो साइड पार करत हे भैया, मोटरसाइकिल में पार होए ला नहीं देत हे। और इतना सारे भीड़ है संगवारी, आप मन देख सकत हो, पूरा वो साइड से लंबा है संगवारी हो, है ना। देखो संगवारी हो, आप मन देख सकत हो संगवारी हो, नाव के ऊपर मोटरसाइकिल ला खड़े करिन हे और मोटरसाइकिल ला इस साइड से वो साइड पार करत हे संगवारी, मोटरसाइकिल और आदमी ला। और आप मन देख सकत हो इस साइड पूरा भीड़ भड़ाका है संगवारी हो। इस साइड भी और नाव है संगवारी, देखो उस साइड से कैसे पार करत हे संगवारी हो आदमी मन ला, है ना। अतना बाढ़ आ गिस हे संगवारी हो, और ये पुल अधूरा के कारण अतना परेशानी उठाए ला पड़थे लोग बाग मन ला, यहाँ के मन ला। और ऐसे टाइप के नज़ारा हरे संगवारी हो, आप मन देख सकत हो। ऐसे दो ठन मोटरसाइकिल एक ही में जोड़ के लेथे संगवारी, एक ही नाव में जोड़ के लेथे, आप मन देख सकत हो। ओ साइड से पूरा है संगवारी हो, पूरा ही हो गिस हे भैया। ऐसा टाइप के नज़ारा हरे, बहुत दिक्कत होथे। अब वो गाड़ी वाला जाइस संगवारी, नाव वाला मन ओला उतार दिन, उसके बाद वो गाड़ी वाला सीधा जाइस संगवारी, आप मन देख सकत हव। आप मन देख सकत हव संगवारी हो, आप मन देख सकत हव संगवारी हो, वो वाला नाव वाला मन पहुंचा दिन संगवारी, दोनों मोटरसाइकिल वाला मन। ऐसे टाइप के नज़ारा हरे। ये तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, वो साइड से ये साइड फिर लानिन संगवारी हो, जो जाने वाला मतलब साइकिल में जोड़, साइकिल वाला भी है, आप मन देख सकत हो, ये साइकिल वाला है संगवारी हो। नाव में ये साइड से, वो साइड से ये साइड लानिन, पार कर दिन, है ना, ऐसे टाइप के नज़ारा हरे। ये साइड से फिर मोटरसाइकिल ला जोड़थे संगवारी हो, फिर मोटरसाइकिल ला जोड़थे, मतलब फिर वो पार करही भैया। आप मन देख सकत हव, ये साइड पूरा पार करही, ये साइड पार कर दिही। अतना दिक्कत होथे संगवारी हो, पूरा वहाँ तक के है भैया। और पानी ना संगवारी आप मन देख सकत हव, जो दिखथे ना, वहाँ तक के पूरा पानी पानी फैलिस हे संगवारी हो, ऐसे टाइप के नज़ारा हरे। और जो आप मन देख सकत हो भट्टी टाइप के, वहाँ तक पूरा पानी च पानी हे संगवारी हो, है ना, ऐसे टाइप के नज़ारा हरे। और मैं अभी रहे वो साइड के ब्रिज में संगवारी, अभी ये साइड आ गे हँव। ऐसे टाइप के नज़ारा हरे भैया, अतना परेशानी उठाए ला पड़थे भैया यहाँ के लोग बाग मन ला। संगवारी, अभी जो मैं खड़े हँव यहाँ बांध के पार हरे, मतलब बांध जैसे बना दिन संगवारी, जाके यहाँ पानी रुके, जो जहाँ ले पानी ढिलथे ना, वो पानी यहाँ थोड़ा सा रुके, ऐसे टाइप के बना दिन संगवारी हो बांध जैसे, और हल्का से यहाँ रुकथे पानी, और बाकी पानी तो निकलथे संगवारी, थोड़ा सा ही पानी रुकथे, है ना। आप मन देख सकत हो बहुत बड़े पार हरे संगवारी हो, ऐसे टाइप के नज़ारा हरे। ये पूरा पार बहुत आगे तक के संगवारी हो, है ना, बड़े वाला। ये साइड गड्ढा है, ये पूरा पार हरे, ये साइड घर है संगवारी हो। यदि ना संगवारी हो ये पार नहीं रहतिस ना, बड़ा वाला पार, तो ये साइड के घर मन में सीधा पानी घुसतिस संगवारी। ये पूरा ये घर मन में पूरा पानी जातिस भैया, है ना। तो ये पार बांधे तेकर वजह से ये घर मन में पानी नहीं जाथे, ठीक ठाक रथे। और ये पानी ये साइड सीधा भागथे संगवारी हो, ये साइड कहाँ जाथे वो तो नहीं पता, है ना। ऐसे टाइप के नज़ारा हरे संगवारी हो।